रायपुर नगर निगम के सभापति प्रमोद दुबे ह कानून व्यवस्था अउ बिजली बिल म बढ़ोतरी के विरोध म वार्ड के नागरिक मन संग शुरू करिन अभियान। किहिन कि जनता सरकार के कार्यशैली से हवय परेशान। कांग्रेस के नगर निगम के सभापति प्रमोद दुबे ह आरोप लगाइन हे कि शहर में लगातार अपराध के घटना बढ़त जात हे। उहें, बिजली बिल के भी बढ़ोतरी से मध्यम वर्गीय और निम्न मध्यम वर्गीय परिवार मन खास तौर से परेशान हे। ये आरोप के समर्थन में आज प्रमोद दुबे ह अलग-अलग वार्ड में जाकर के वहां के नागरिक मन से मुलाकात करिन। ब्राह्मणपारा वार्ड के आठवां दिन आज ये जनसंपर्क अभियान में प्रमोद दुबे ह लोगन मन से बात करिन कि कानून व्यवस्था ल लेकर के उनकर का कहना हे। ये बेरा म वार्ड के इकाई के अध्यक्ष सुयश शर्मा और ब्राह्मण समाज के पदाधिकारी मुन्ना मिश्रा, प्रशांत तिवारी समेत अलग-अलग नागरिक मन से चर्चा के दौरान लोगन मन के कहना रहिस हे कि अपराध के घटना से ओमन मन खुद भी अपन आप ला काफी भयभीत महसूस करत हें। उहें, बिजली बिल के बढ़ोतरी के सेती अब ओमन ला पहले जैसे फायदा नहीं होवत हे, काबर कि पिछला सरकार के समय बिजली बिल हाफ योजना से ओमन ला हर महीना आधा पैसा के बचत हो जात रहिस हे। नागरिक मन के मांग रहिस हे कि शहर में कानून व्यवस्था के स्थिति ला मजबूत बनाए बर पुलिस ला अपन उपस्थिति दर्ज कराना चाही और अपराधी मन के धर पकड़ करके ओमन ला कानून के मुताबिक सजा दिलाए के भी इंतजाम करना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।